पाँव परत हँव बबा। बेटा लेड़वा, तोर कइसे आना होइस हे? ओही मोहनी दवा बर आए हँव बबा, कका ल दे रेहेच हमर ना मोहनी दवा, तेला हमू मन ला दे दे अइसे कहिके। तोला मैं कहे रहेंव ना रे कि जादा झन ला झन बताबे कहिके, ओतको म तैं लइका पिचा के खइरखा ल लेके आगे हवच इहाँ। ये डोकरा बइगा, लइका कोन ला कहेच रे? महूँ ह टूरी पटाए के हिम्मत रखथँव, समझे? अबे ए लेड़वा, का करत हस बे? घर म घुसरे घुसरे आ ना रे, मोला बहुत बड़े दुख पर गे हे इहाँ। मोर दिल ह एती धक्कर धक्कर करत हवय। तोर दिल ह काय धकर धकर करत हे बे? जीव ह धकर धकर करत हे साले, नहीं तो मैं बोरे बासी खात हँव इहाँ, खा लुहूँ त तो आहूँ रे। अरे आ ना बे जल्दी, भात बासी ला तो बाद म खात रहिबे। तहूँ ह बे अलकरहा टाइम म आथच, ले आत हँव। काय होगे बे? ठीक अकन ले कुकुर बिलाई असन चिल्लात रहिथस खाए पिए के बेरा म। अरे चुप बे, तुमन काय झगरा होत हवे अपने अपन? तोला खाए के सुझत हे, टूरा अपन दुख म मरत हवय, मर जही त जानबे का बे। अरे तोला एतेक बड़े का दुख आगे रे? मोला बता भाई, मैं अभी जिंदा हँव रे, तोला मरन नइ दँव। तभे तो तोर जग आए हन बे, बचाबे एला अइसे कहिके, कुछ उपाय बताबे कहिके। चल बता रे झोलटू। आजकल के दिन म ना रे भाई लेड़वा, करिया से करिया टूरा ह ना कतका सुग्घर सुग्घर टूरी ला लेके किंदरत हे, अउ हमन एतेक सुग्घर सुग्घर स्मार्ट हो होके एक झन रेमटी टूरी तक ला नइ पटाए सकत हन। तोर बात ह तो एकदम सही हे बे झोलटू, हमर कका एला देख ले ना, कतका करिया हवय कुकुर असन, ते तक एकदम हीरोइन सही टूरी ला सेटिंग कर डारे हवय। त अब तैं सुन भाई लेड़वा, अगर तोला मोला बचाना होही ना, त ओइसने सुग्घर टूरी जगह तैं मोर सेटिंग करवा, नहीं तो मैं तरिया म कूद के मर जाहूँ। साले नहीं तो मारत हँव त तोर गाल ह लला जही, तोला तो तउँड़े आथे बे, त तरिया म कइसे कूद के मर जाबे तैं? हाँ, त तउँड़े आथे त का होगे बे, फेर मैं तउँड़ँव नहीं। तुमन दूनों झन चुप बे, मैं ह तुँहर बर ना ओ कका सेटिंग करे हे टूरी ना, तेकरो ले सुग्घर टूरी सेटिंग करवाहूँ, मोर जिम्मेदारी हे। अबे, ए तैं का कहत हस रे? कका के सेटिंग ले अउ सुग्घर टूरी तैं सेटिंग करवाबे हमर बर, लेकिन कइसे, बता ओहू ला। अबे, तैं ह मोहनी दवा के नाव सुने हस? हाँ, मैं सुने हँव, हमर बबा हमर बड़का दाई ल दे रहिस हे, तभे तो ओकर तीर शादी होइस ओकर। हाँ, बस ओहीच मोहनी दवा ला ना हमन देबो। चुप बे, काय आनी बानी गोठियाथस? ओ मोहनी दवा ल तेकर बड़का दाई ह खा डरे हे रे, अब ओला कइसे खाबो हमन? सेप्टिक ल खोजबो ओकर जाके अंदर ला। हाँ त रे जोजवा हो, हमन आने मोहनी दवा ना बिसाबो। कहाँ मिलथे बे? चल जल्दी बिसाबो, चल चल चल। अबे बिसाए बर मोहनी दवा कोनो गाँव म नइ मिलय, ओला ना हमर गाँव के बइगा ह बनाथे, ओ हमर बबा लागय। चला मैं ओकरे जगह ना तुमन ला मोहनी दवा देवाहूँ। हाँ ले चल, चला तबे चला। तैं ह कइसे टेड़गा पेचका रेंगत हस बे झोलटू, सुघर रेंग बे। तोला का करे ल हे बे, मैं टेड़गा रेंगव त पेचका रेंगव, मोहनी दवा के मारे, खुशी के मारे मैं टेड़गा पेचका अइसने रेंगथंव, चल रेंग। चल रे साले, मोला का करे ल हे, तैं कइसनो रेंग। पूरा गांव भर टोनही अउ मैं अकेल्ला बइगा, आहा, जब तक मैं नइ चाहे तब तक एक ठा पत्ता तक नइ डोले। वो अलग बात हे कि वो दिन पूरा के पूरा रूखे मोर ऊपर आके गिर गे रिहिस हे, लतका गे रहेंव साले ला। ओम भट स्वाहा, अजय देवगन, शिल्पा शेट्टी, नेहा कक्कड़ पूरा रेंठी। जय तात्या बिच्छू, ओम भट स्वाहा। पाँव परत हँव बबा। बेटा लेड़वा, तोर कइसे आना होइस हे? ओही मोहनी दवा बर आए हँव बबा, कका ल दे रेहेच हमर ना मोहनी दवा, तेला हमू मन ला दे दे अइसे कहिके। तोला मैं कहे रहेंव ना रे कि जादा झन ला झन बताबे कहिके, ओतको म तैं लइका पिचा के खइरखा ल लेके आगे हवच इहाँ। ये डोकरा बइगा, लइका कोन ला कहेच रे? महूँ ह टूरी पटाए के हिम्मत रखथँव, समझे? ये दादा, मैं तोला नइ कहत हँव रे बाबू, तैं तो पूरा पूरा बड़े होगे हवच। कोन कोन ला मोहनी दवा चाहिए बता, फटाफट देथँव मैं। हमन ला सब झन ला मोहनी दवा चाही, तैं हम सब झन ला दे। हाँ बेटा हो, मैं तुमन ला मोहनी दवा दे बर देत हँव, लेकिन ना, एहा थोकन पूरा रिस्की काम हे। एला जेन ला देना हेवय, तिहीच ला देहा, आने कोनो ह पा जही ना, त फेर गड़बड़ हो जही। हाँ हो ना बबा, तैं हमन ला मोहनी दवा दे, बाकी सब चीज ला हमन देख लेबो। लेवा त ठीक हे, मैं देत हँव। ओम भट स्वाहा, कच्चा मिर्चा खाहा, अउ टूरी ला तुमन पटाहा। बेटा हो, ए रसगुल्ला ला तुमन ओही ल देहा, जेन ला तुमन सेटिंग करना चाहत हा, है ना? लेकिन एक ठा बात याद रखिहा, तुमन नहा खोर के ही शुद्ध होके एला देहा। हाँ, ले ठीक हे बबा, अब हमन जात हन। ले ना जावा बे, मैं तब बुक करिहँव अभी। मोला तो समझ नइ आय जी, ये साले टूरा मन रेमटा किंदरत रहिन चार दिन पहिली, ते मन अब टूरी पटाए बर मोहनी दवा लेगत हे रे। ले ला दे तबे मोहनी दवा ला, अब हमन ना खवाबो, अपन काम म लगबो। साले हो कइसे जोजवा रे, बबा का किहिस हे, नहा खोर के आके शुद्ध होके मोहनी दवा ला टूरी मन ला बांटना हे, अइसे कहिके। हाँ तब का करी भाई, तहीं बता। मैं ह ना एला दे चौरा म उतार के रख देथँव। त महूँ नहाए जाथँव, तहूँ नहाए जा, अब ए टूरा तको नहाए चल दिही। नहा के आबो ना त तीनों झन कई झन टूरी ला मारबो, पूरा गांव भर के टूरी ला मोहनी दवा देबो, ठीक हे? आहो ना बे, चल ठीक हे, जा बे झोलटू तहूँ सान के आ, महूँ साने जाथँव, अउ जा रे लेड़वा तहूँ सान। अबे ए लेड़वा, चल ना रे, स्कूल नइ जाथस का रे? आज तो मैं अभी सांदे नइ हँव बे, सांदत हँव, नइ जावँ, तैं ह जा। अबे लेड़वा, तुँहर दुवारी म कोन एतेक रसगुल्ला रखे बे? कतका सुग्घर हे रे, खा लँव का रे? अरे एको ठन मत खाबे, वो गेफी टूरी बर हे। हाँ साले कंजूस, अपन संगी साथी ल त 1 रुपया खवाए नइ सकच, वो गेफी टूरी बर कतका कर रसगुल्ला बिसाए हच। मैं ह तो खाई देथँव रे। मजा आगे साले ला खाए म, लेकिन कइसे चक्कर चक्कर लागत हे रे, माथा गरु गरु लागत हवय। अउ बे पंचू, बने बने, तैं तो स्कूल जात रहे रे, ए तीर बैठ के मोला कइसे अगोरत हस तैं? अबे लेढ़वा, आज तो तैं भारी सुग्घर दिखत हस बे। तोर हेयर स्टाइल ह कतका सुग्घर हे रे, तोर टी शर्ट ह कतका सुग्घर हे। अउ पैंट नइ पहिनत हस ना रे, त तैं अउ बिकट सुग्घर दिखत हस। तोर जूता ह तो कतका सुग्घर हे रे, तोला चूम देंव का रे? काहे का अलकरहा अलकरहा गोठियाथस बे? मैं तो अइसने दिखथंव, खसवा कुकुर असन। चुप बे, एती तेती झन गोठिया, कतका सुग्घर दिखथस तें, मैं तोर ले कतका प्यार करथंव। एक खई चुम्मा दे ना बे मोर होंठ म, चुम गपगपा के। ए तैं का आन तान गोठियाथस बे, मारहूं रापट म तान के त तोर कनबोज्जा लीला जाही साले, नहीं तो उल्टा पुल्टा गोठियाथस। नहीं भाई रे, तैं अइसन झन गोठिया, मैं तोला अत्ती प्यार करथंव रे लेढ़वा, अत्ती प्यार करथंव, तोर से मया करथंव, तोर से मैं शादी करिहंव। तैं रसगुल्ला खा देस का बे, हदरहा नहीं तो। रसगुल्ला उसगुल्ला ला छोड़ रे लेढ़वा, तैं मोर से शादी कर ले रे भाई। गजब होगे संगी हो, ए टूरा ह तो रसगुल्ला ला खा दिस मोहनी दवा वाला, अब ए ह उल्टा पुल्टा काम कर गे। अब का करंव मैं, कइसे करंव? अब आगे के वीडियो ला देखे बर चैनल ला सब्सक्राइब करा अउ कमेंट म लिखा पार्ट 2। अब पार्ट 2 म हमन देखबो कि आगे कहानी म का होथे।